अच्छा, तो हमर ले बड़े चोर दिखत रे। हाँ मामा, ये तो हमर ले बड़े चोर दिखत हवय। हाँ। आ जा, चल तो। नहीं हो दीदी, वो अजीब गरीब गाँव के का? देख ना, एको ठन महंगा टाइप के सामान नहीं दिखत हवय। हाँ भाई, गाँव के हरे। ले वो दीदी, का का चोराय हस तैं? चोराय हस? हाँ, हमन देखेन त चुराय हवस। डरा मत, हमन चुराय हवन, देखा भाई। ये देख। ए दादा, इमन तो सही में चोर हरे। हाँ, हवय ना भाई, वो टीन दिखत ना, वो महंगा महंगा सामान भरा। गौ दीदी? हाँ, गौ। ए दीदी, आनंद, जल्दी आवत रे, चोर आहे रे। अबे तू है कौन तू? पिरहा होवा, चोर तुमन हरा, मैं तो ये घर के बेटी हूँ। देखत का दीदी, मार ना सारा मन ला। ए ले मोबाइल, फोन लगा अपन घर मा, अउ अभी 1 लाख रुपया हमर खाता में डलवा। अरे शरम तो करा भाई, मैं तुम्हर सगे बहिनी हूँ रे। हाँ, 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 हाँ। रिश्तेदारी अपन जगह अउ बिजनेस अपन जगह, दोनों अलग अलग रहिथे। मतलब, वो अलग ही लेवल का बंदा था। कैसे रे, का सब्जी बनाए घर में? अरे कुकरी दा भैया। रोटी वोटी बनाए हे? अरे कहाँ गा भौजी, भात बस रांधे हवय, रोटी भर के खउहा के देखत रहिस मुही ला। ले ठीक है, मैं बनवात हूँ रोटी, तब दोनों को मिल के खाबो। हाँ। A few moments later. अरे भाई, रोटी बनवात हवय रे। अरे बाप रे। कैसे रे, कल तैं हमर पारा साइड गे रहे का? नहीं भाई, कल तो मैं तरिया पार मोहल पड़े रहे हूँ। हाँ भैया, महूँ देखे हूँ, पड़े रही। अच्छा। का होगा भाई, तुम ऐसे टंगिया अउ तबल लेके काबर घूमत हव? अरे नहीं यार, कल हमर पारा में चोरी हो गे रहिस हे। अउ वो चोर ह निच्चट तोरे असन करिया डामर दिखत रहे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।